कौन है सकाल उठिक तीर्थ बाहर तीर्थ बाटर गला बेल को बाइक चका बाजिला पिछा दे प्राण भाई उड़ीगला पंच दे चूड़ाटा आनी नाक दबाक कौट देवी जो सुविधा होती दियो मत सुविधा हम भाईना अबीर टे मुंडे देता कौट देवी सही सुविधा थी सही दे दियो टे दे बापा को बाकी